जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सब झन के, आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स मा। आशा हे संगवारी हो, आप सबो झन स्वस्थ होहू, मस्त होहू, बढ़िया होहू। हमन भी अच्छा हन संगवारी हो। अउ आज मैं आगे हूँ, मतलब कल के आगे हूँ रायपुर। अउ आज तो अपन घर आए हूँ, कल दीदी मन यहाँ रहे हैं। अभी शाम हो संगवारी हो, मोर ब्लॉग अभी चालू होवत हे ना। तो आज हरे अक्षय तृतीया, मतलब अक्ति तिहार हरे संगवारी हो। तो जम्मो संगवारी मन ला अक्ति तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। अउ एती मोहल्ला में बहुत से छोटे छोटे लइका मन ह, मतलब छोटे छोटे गुड्डी गुड़िया लेके जो शादी नहीं करथे, वो चालू कर रहे हे। अउ हमन भी खेलबो संगवारी हो, लेकिन अभी अनु नहीं हे, अउ माऊ मन भी नहीं हे, ओमन रहितिस तब हो, ओमन भी खेलतिस, ओमन चल दे गाँव। अउ अनु आही शाम कन अपन सेंटर ले, सिलाई सेंटर ले संगवारी हो, तब हमन के चालू होही। अउ अभी हमन कुछु नहीं करें संगवारी हो, हमन भी खेलबो, त ओखर वीडियो आप मन ला देखे बर जरूर मिलही संगवारी हो, है ना, मैं बनाहूँ जरूर। तो अभी तो अनु आए नहीं है, अनु आही तब होही कुछ, का करना है कुछ मोर पता नहीं है। लेकिन गुड्डी गुड़िया माऊ मन भी ले डरिस, ओमन अचानक से चल दिस गाँव संगवारी हो, तो ओकरो मन के दे के गे हे, ओकरो मन के पूजा हो जाही के, वहू मन ला बैठाएंगा। अउ अनु भी ले हे संगवारी हो, तो आप मन ला हमर मन के जो भी खेलबो हमन जैसे भी, वो वीडियो आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो। त मैं बहुत दिन बाद, बहुत दिन ही बोलो, एक हफ्ता असन ऐसे कुछ गे रहे हो गाँव संगवारी हो, कुछ कारण से मोला जाना पड़िस अचानक से। अब हर कारण तो शेयर नहीं किया जा संगवारी हो, है नहीं? तो फिर मैं आगे आ तो गया संगवारी हो अपन घर, मतलब जिहाँ रहिबे वहाँ आदत हो जा रहिथे। घर तो अपन गाँव में ही संगवारी हो, ये तो अपन छाँव, मतलब दिन गुजारे के घर हे। अपन खुद के घर गाँव में ही संगवारी हो, अब एला ही खुद के घर बोला जाए, अब कहीं नहीं था अभी तो। तो मैं आगे हो रायपुर संगवारी हो गाँव ले, नहीं जानत हो तो फिर से बता देथो। खैर, आप मन मोर वीडियो देख के समझ जाओ कि मैं रायपुर आगे हूँ, मोर रायपुर के घर के व्यू कहिके। तो संगवारी हो, आप मन खेलो हो कि नहीं, कि खेलत हो कि नहीं? मतलब आज हरे 10 मई, है ना, अक्षय तृतीया दिवस। तो बहुत से जगह मतलब खेले जाथे एला संगवारी हो। बड़े बड़े लड़की मन भी ग्रुप में, ग्रुप बना करके एला बहुत सुंदर ढंग से भी मनाथे। मोर सहेली मन भी मनाए, लेकिन अब सबके धीरे धीरे शादी की होवत गिस ओकर यहाँ भी, तो वहाँ ओकर यहाँ दीदी मन के भी, उ पारा के लड़की मन के भी, तो फिर वहाँ छूट गे पूरा, ओमन नहीं खेलाय अब। लेकिन ओमन खेला तो मस्त, जो शादी के कार्ड आथे वैसे इनवाइट करे ओमन, या तो शिव पार्वती लिखवाए या राधा कृष्ण, मन वैसी रुक्मणी कृष्ण विवाह, तो ओमन वैसी करे संगवारी हो मस्त। अब वो मन भी बंद कर दे हे, अब मैं तो खैर करतिस भी नहीं जा पाते हूँ, काबर कि गाँव रहो जाओ मस्त मायन नेवता दे, हर चीज़ करे ओमन भी मस्त, लाड़ू बड़ा पूड़ी ये सब भी बनाए ओमन ह संगवारी हो, सब चीज़ भी के व्यवस्था करे। ओमन समूह में रहिस हे तो वो पूरा समूह वाली मिल के वो काम करत रहिस संगवारी हो, मस्त अच्छा सुंदर ढंग से मनाए ओमन। और यहाँ भी कुछ अनु मन खेलथे संगवारी हो, ये तो मोर फर्स्ट साल ए, कैसे खेलथे मोला नहीं पता, तब फिर खेलही तो मैं आप मन ला वीडियो जरूर देखाहूँ, मैं खुदे शामिल रहूँ, मैं भी मदद उकर मन के करहूँ। त आप मन ला देखे बर मिलही, हमर वीडियो के इंतजार करहू संगवारी हो, है ना। चलो, अभी तो मैं थोकन जाहूँ ऊपर संगवारी हो, आप मन ला बताए ही हूँ, शाम हो गए हे अउ मोर आज के ब्लॉग शाम कन चालू होवत हे कहिके। त चलो थोकन चलबो अभी ऊपर संगवारी हो। छत तो मैं आ गया संगवारी हो, और ये जो दिखत ना सूखे हुए ये मन मोरे हरे, मही लाए हव, मोर दीदी मन दे हे, है ना। वो हरे चना संगवारी हो, जेला चाची करा बिचारी करा धोवाए हे, वो सुखावत हवय ओदे। बहुत अकन हे दीदी दे संगवारी हो। अब ये मिर्चा भी देख सकत हो, मोर दोनों दीदी दे हवे, है ना। मतलब मोर का बोलथे दीदी मन ला, का बोलो, हाँ, डेढ़ सास नहीं बोलथे, वैसे तो दीदी मन यहाँ लगाथे संगवारी हो उमन। त मैं गे रहे हूँ अभी गाँव, त उकरो यहाँ गे रहे हूँ, त उमन मोला दे हवय, त एला सुखाए लगही। एला मैं ह पीसी मिर्चा नहीं पिसवाथे संगवारी हो, इसने पिसवाहूँ कहिके सुखाए हवं। अउ चना ला तो धोए ल बोलिस दीदी हा, गंदा हे, थोड़ा धो ले बहिनी कहिके, तो ओखर वजह से ओला धोए हव, सुखाए हव संगवारी हो। एक दो दिन अउ सुखा दहूँ, ये मिर्चा ल भी एक दो आँच देखाहूँ, तेकर बाद एला पिसवाए बर मैं ह देहूँ संगवारी हो, है ना, मिल म देथे वहाँ, है ना। तो चला, ये मन ला मैं ह उठाए बर कहिके आ हूँ ऊपर, ये मन ला इकट्ठा कर लेथों संगवारी हो, है ना। तब बने रहो मोर ब्लॉग में, है ना। हमन चाची दुनों देखो संगवारी हो, एमेर वार्तालाप करत हन का कि मैं कइसे सजावन, कइसे टाइप के रखन, एला चावल ला कइसे डालन, अइसे करके। त फिर एदे डिसाइड होइस हे, फिर धीरे-धीरे दोनों कोई डाले के हमन ह चालू करे हन संगवारी हो, देख सकथो। अइसने मतलब नॉर्मल से सजाए हन। अउ आप मन ला हमर मड़वा जो सजाए हन, वो कइसे लगिस कमेंट करके जरूर से जरूर बताहू संगवारी हो, है ना। बस अइसे सिंपल से सजाए रहेन संगवारी हो। ऐसे, ऐसे ना, ऐसे लाल कर। हाँ। देखो। संगवारी हो, देखो, हमर मड़वा सज गे, ए दे। फोटो मस्त दिखत ना मोबाइल में। ए देखो संगवारी हो, अब अभी ए मेर चौक नहीं पुराय हे, ए मेर चौक पुरबो, तैयारी चलत हे अभी। त फिर बने रहो हमर वीडियो में, अउ आगे आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो। ए देख सकथो आमा पत्ता के जुगाड़। संगवारी हो, हमर मड़वा सज के हो गे हे तैयार। ए दे चौक वौक सब पुरा गे हवय। ए दे देखो संगवारी हो, अब अभी बस एमे दूल्हा अउ दुल्हन ला लाए बर बचे, उकर मन बर ओदे पीढ़ा वगैरह सब रखा गे किसे अनु। अउ एती एदे गाना वाना के तैयारी चलत हे अभी, फुल नाचा गम्मत होही। डोकरी दाई हाँसथे देख। चल नाचबे ओ डोकरी दाई, गाना चालू होवत हे। कइसे चाची? नाचबे? हव का? ए दे, अभी हमर मन के गुड्डी, अभी हमर दूल्हा अउ दुल्हन ला लाना बस बचे, बाकी सब ए दे तैयारी हो गे हे। अनु एती गाना वाना के तैयारी में लगे हे। अउ संगवारी हो, हमर गुड्डी गुड़िया मन ला, ए माऊ के हरे ना अनु, अउ ए अनु के हरे, ए दे, एला भगवान में रखे दी संगवारी हो, अब ए लेके जावत हे। चल अनु, कुछ प्लेट में सब्बो ले एक साथ ले जाते। लड़की मन ला पहले निकालत हस। मजा आवत हे। चल ते आगे हो जा। ए दे। देखो, लड़की मन बैठ गे संगवारी हो, अभी लड़का मन आवत हे, दूल्हा राजा मन बाँचे हे। ए दे, दुल्हिन मन ह माला ले खड़े हे ना चाची, हार डाले बर खड़े हवे। ए दे, ए दे, दुल्हन मन भी आ गे। ए दे, बड़ी माँ घला का आगे, तोरे कमी रहिस वो, तोरे कमी रहिस, वही लानू चिल्लाए जहाँ का रहिस अभी बैठार के। नानी नाना मन टिकी सब इच्छे हे रे। अच्छा, ला नू अब ते। खड़ा वाले टिक दे तो, तब एक मुंह आही। ना? ए, बरात आहे चिया, ए, बड़ी माँ। वीडियो बनात हे बड़ी माँ। हाँ। हाँ, हाँ। ले देख, एती ले दे। ए दे, मेरा ना हमन दोनों कोई टिके बर के गे हन संगवारी हो, है ना? ए दे, अनु मन टिकिस हे, चाची, चाचा, बड़ी माँ, अनु कर मन बाद हमर मन के पारी अइसे दे, हम दोनों कोई टिकत हन। देखो संगवारी हो, मजा भी आत रहिस संगवारी हो खेले में, अच्छा लगिस हे, है ना? अउ आप मन खेलथो इसने कि नहीं, कोन कोन खेलथो, कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। नहीं, अभी कुछ नहीं। ए दे देखो संगवारी हो, बड़ी माँ मन यहाँ गे रहे, चाची ह ए दे टिक के उठिस हवय। चलो न। काय काय गोठियाय ल धर ले रहिस संगवारी हो, है ना? ओकर बाद फिर देखो ए दे अनु ह टिके बर कहिके ओ मेर गिस हे, बैठिस हवय पुतरा मेरन। ए दे अनु भी टिकिस हवय, है ना? देखो संगवारी हो ए दे। अब ओकर बाद फिर बड़ी माँ ह टिकिस हवय, टिकावन अपने घर में नइ टिके रहिस, एती ओती गे रहिस, ओहा बुलाए बर अउ दूसरे दूसरे यहाँ टिके बर कहिके, त फिर ओहा फोटो खिंचत फिर देखिस हवय, कहाँ बोले हो, फिर ओदे का का बोलत रहिस हवय, त फिर एदे मैं ह टिके संगवारी हो, ए मेरन एदे देख सकथो, एदे मजा आइस संगवारी हो, मजा बहुत आइस हवय, है ना? टिकावन टिके लाए रहे हन, त हाथ हमन प्रसाद खावत बैठे हन ना चाची? ए दे मोर प्रसाद, ए दे संगवारी हो। ए? लास्ट में ए दे मेघा मन यहाँ गे रहिन संगवारी हो, अभी बुलाए ला आए रिहिस त ए दे देख सकथो, ओकरो गुड्डी गुड्डा मस्त दिखत रिहिसे ए दे।